बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर आसा दास्तान ॿियो। उभरंदे सिज पिरी जे न पसंदियूं, ॿिई कढी ॾिज अखियूं कांगनि खे। अखियुनि जी त ॿुधाए ॻाल्हि त उहे अखियूं जेके हक़ु सही अदा कनि, जेकॾहिं न त पोइ अखियूं कढी कांगनि खे ॾेई छॾनि। उभरंदे सिज, सुबुह जो सिज उभरणु शर्त। पिरी जे न पसंदियूं, जेके महबूब खे नथियूं ॾिसनि, ॿिई कढी ॾिज अखियूं कांगनि खे। इहे अखियूं ॿई कढी कांगनि खे ॾेई छॾनि। अखियूं पिरीअनि रे जेकी ॿियो पसंदि, कढी खे कांगनि नेवाला नेण ॾियां। हे चए थो अखियूं पिरीअनि रे जेकी ॿियो पसंदि, मुंहिंजूं अखियूं जेकॾहिं महबूब खां सवाइ जेकॾहिं ॿियो कुझु ॾिसनि, कढी खे कांगनि नेवाला नेण ॾियां। तव्हां ॿई कढियूं कढी नाश्ते तौरु खणी कांगनि खे उछां ॾियां त वञी साईं नेरनि करियो। नेरा नाई नेण नेई अची पिरीअनि खे, 70 खाधा खेण जो ॾिठो मुंहुं महबूब जो। नेरा नाई नेण नेई अची पिरीअ खे, पंहिंजे महबूब खे पंहिंजा नेरनि जे सुबुह जे टाइम ते पंहिंजा नेण पंहिंजूं अखियूं जेके उन्हनि खे अच, माना महबूब जो सुबुह जो दीदार कर। 70 खाधा खेण जो ॾिठो मुंहुं महबूब जो। महबूब जो मुंहुं ॾिसणु ईअं आहे जहिड़ा तो 70 क़िस्मनि जा ताम खाई छॾिया। तन नेणनि की नेरान चन साजर सेण सां भेटिया, जीउ जुसे ऐं जान कर हुज़ूरी हज कयो। तन नेणनि की नेरान, उन्हनि अखियुनि जेका त नेरनि कई, जन साजर सेण सां भेटिया, जेके सवेल ई पंहिंजे महबूब सां मिलिया, उनजो दीदार कयूं। जीउ जुसे ऐं जान कर हुज़ूरी हज कयो। जीउ साहु या अंदरि दिलि, जुसियो ऐं जान जिस्म कर हुज़ूरी हज कयो, जहिड़ो रूबरू उन्हनि दीदार कयो। अखियूं तां ईद कान्हे ईद अखियुनि रे, ख़ुशी ऐं ख़रीद गिनियो वञनि पाणसी। अखियूं तां ईद, ख़ुशी तॾहिं आहे जॾहिं अखियूं आहिनि, जे अखियूं आहिनि त ख़ुशी बि आहे। कान्हे ईद अखियुनि रे, अखियुनि खां सवाइ ख़ुशी कहिड़ी। अखियूं त आहिनि, ज़ाहिरी अखियूं न, पर ही अंदर वारियूं अखियूं खपनि। ख़ुशी ऐं ख़रीद गिनियो वञनि पाणसी। महबूब जी ॻाल्हि थो करे, ख़ुशी ऐं ख़रीद, ख़रीद करण जो जेको ताक़त आहे या लुत्फ़ जेको आहे, गिनियो वञनि पाणसी। इहे त ॿई मूंखां महबूब खसे विया आहिनि। कीजो कहीं पार अखियूं पसी आयूं, हिकु दीवानियूं दिलि में, ॿी अपर लॻियनि आर, तंहिंखां पोइ करार सुतियूं कीन सैयद चए। कीजो कहीं पार अखियूं पसी आयूं, मुंहिंजूं अखियूं अलाए कहिड़े पासे खां कुझु रुॻो दीदार करे आयूं आहिनि। हिकु दीवानियूं दिलि में, हिकिड़ो दिलि में जेको चरियूं लॻियूं पियूं आहिनि, ॿी अपर लॻियनि आर, ॿियो वरी वधीक सिक जेका त उन्हनि खे पाण लॻी वई आहे। तंहिंखां पोइ करार सुतियूं कीन सैयद चए। शाह साहिब जो उन खां पोइ आराम सां सुतियूं कोन। अखियुनि खे उतोम मतां टेड़ो, कुंजी कुर्फ़ कड़ो, टेई हथ हबीब जे। अखियुनि खे उतोम मतां टेड़ो, अखियुनि खे ॾाढो चइमि त इचे न फासिजो, छो जो कुंजी कुर्फ़ कड़ो, कुंजी कुर्फ़ ऐं कड़ो, टेई हथ हबीब जी, टेई महबूब जे हथ में आहिनि, माना गिरफ़्तार थी वेंदे। अखिड़ियुनि आरो मुंहां पुछी न कयो, वञी उते अड़ियूं जिते चवण न चारो, हींअरो वीचारो वाटूं झलियो विञ ॾे। अखिड़ियुनि आरो मुंहां पुछी न कयो, अखियुनि प्यार मूंखां पुछी कोन कयो। वञी उते अड़ियूं, उते वञी फातियूं जिते चवण न चारो, जिते त को ॻाल्हाइण जो को रस्तो ई कोन्हे, घसु ई कोन्हे। हींअरो वीचारो मुंहिंजी दिलि वीचारी, वाटूं झलियो विञ ॾे, हाणे रस्ते झलियो ॻरे पई इंतज़ार में। अखियुनि पंहिंजी मत पाण थी पाण ई की, उते वञी अड़ियूं जिते जान खपत, न का ॻाल्हि न गत, जीअ ॾिने रीअ न जुड़े। अखियुनि पंहिंजी मत पाण थी पाण ई की, मुंहिंजे अखियुनि पंहिंजो पाण सां पाण ई जुठ कई। उते वञी अड़ियूं, उते वञी फाथियूं जिते जान खपत, जिते जान जो जोखो आहे। न का ॻाल्हि न गत, जिते का ॻाल्हि ॿोल जी गुंजाइश ई कान्हे। जीअ ॾिने रीअ न जुड़े, हीउ मामिलो जेको आहे सिर ॾियण खां सवाइ, जान कुर्बान करण खां सवाइ ठहे ई नथो थो। अखिड़ियुनि खे आहिनि अजब जहिड़ियूं आदतूं, सूर पराए साथ जा वञो विहाइन, उते नओ लाइन जिते हाजत न आहे हथियार जी।
अखड़ियुनि खे आहिनि अजब जहिड़ियूं आदतूं, मुंहिंजे अखड़ियुनि में अजीब ख़सलतूं आहिनि। सूर पराए साथ जा वञो विया आहिनि, पराए मुल्क जा जेके सूर वञो ख़रीद करे अचनि, उते न वञा आहिनि, उते थियूं प्यारु कनि जिते हाजत न आहे हथियार जी, जिते को हथियार जेको नंढे दुके जेको कमु हुजे उनजी जेका मजाल कान्हे, हीउ मामिलो ई ॿियो आहे। अखियुनि खे आहिनि वॾा आवाज़ विढ़ण जा, उभियूं मंडे मामिरो जहिड़ो न लाहीनि, जीअं से ककर अभ में तीअं आगमियूं आहिनि, जुड़ फुड़ न लाहीनि, वसनि सावण मींहं जीअं। अखियुनि खे आहिनि वॾा आवाज़ विढ़ण जा, अखियुनि खे वॾा फन आहिनि विढ़ण जा। उभियूं मंडे मामिरो मसइलो खड़ो करे ॿिठियूं, जहिड़ो न लाहीनि, हाणे जहिड़ो ख़तमु ई नथो थिए। जीअं से ककर अभ में, जीअं आसमान में ककर तीअं आगमियूं आहिनि, तीअं ई बि मल्हार कयो बीठियूं रोअनि पियूं, अखियुनि मां पाणी पियो वहे। जुड़ फुड़ न लाहीनि, वसनि सावण मींहं जीअं। ॿियो जुड़ ऐं फुड़ियूं त लहंदी कोन थियूं, ईअं पियूं वसनि जीअं सावण जो मींहुं वसंदो आहे। वसनि ऐं वेसनि ॾिहाड़ी ॾिसण लाइ, जीअं जीअं पिरी पसनि तीअं तीअं नशा नीअं जा। वसनि रोअनि ऐं वेसनि ख़ुशि थियनि ॾिहाड़ी ॾिसण लाइ, महबूबे दीदार जे लाइ रोज़ाना इहा हिन जी हालत आहे। जीअं जीअं पिरी पसनि, जीअं जीअं महबूब खे ॾिसनि तीअं तीअं नशा नीअं जा। तीअं जेको आहे जहिड़ो इश्क जो नशो आहे, इश्क जो उन नशे जो को दस्तूर इहो हूंदो आहे त जीअं पियो पीबो नशो पियो कबो तीअं पियो नशो वधंदो। ॾिसी ॾिसी आयूं तोए तलाशूं कनि, ढायूं न ढापनि काजा उञ अखियुनि खे। ॾिसी ॾिसी आयूं, बार बार ॾिसी आयूं तोए तलाशूं कनि, पोइ बि हुनखे ॻोल्हा पियूं कनि महबूब जी। ढायूं न ढापनि, ढव थिए ई कोन थो, काजा उञ अखियुनि खे, अहिड़ी का हिननि खे अखियुनि खे उञ आहे जो ढव हिननि खे थिए ई कोन थो। खुतियूं कीन खिसनि कंहिं जंहिं आदत उभियूं, नेणे जहिड़ो पाण में वेणे कीन विढ़नि, अखियुनि ऐं पिरियनि पूरी पाकी पाण में। महबूब जूं अखियूं ऐं आशिक़ जूं अखियूं पाण में टकरियूं आहिनि, चए थो खुतियूं कीन खिसनि, जेको आम्हूं साम्हूं जी खुतियूं आहिनि बीही वयूं आहिनि, कीन खिसनि माना हटनि ई कोन थियूं, अख में चंबड़ी पई आहे। कंहिं जंहिं आदत उभियूं, का अहिड़ी में आदत आहे, उन आदत जे हिसाब सां ई बीठियूं आहिनि इन पोज़ीशन में। नेणे जहिड़ो पाण में, अखियुनि अखियुनि में पाण में विड़ियूं जहिड़ो कयूं, वेणे कीन विढ़नि, ज़बान सां ॻाल्हाईनि कोन था, ज़बान सां विढ़नि ईअं कोन्हे, रुॻो अखियुनि अखियुनि में जहिड़ो लॻो पियो आहे। अखियुनि ऐं पिरियनि पूरी पाकी पाण में, मुंहिंजे अखियुनि ऐं महबूब जे अखियुनि पूरी पाकी पाण में, माना इश्क जी जेका बि रस्मूं हुयूं उहे हुननि मुकमिल अदा कयूं। कोझा नज़र कनि अखियुनि अदब छॾियो, खरनि साण खिलनि वहे पियो विढ़नि सी। ही बदइख़लाक़ीअ जी हिकिड़ी तस्वीर थो खंचे त कोझा नज़र कनि, बुछड़ा ॾिसनि पिया, अखियुनि अदब छॾियो, हुनजे अखियुनि मां उहा हया ई निकिरी वियो आहे। खरनि साण खिलनि वहे पियो विढ़नि सी, बद किरदार जेके आहिनि उन्हनि सां खिलनि पिया, वहे पियो विढ़नि सी। इहे जेके विड़ जेके बद किरदार उन्हनि सां शौक़ में, इहो हिकिड़ो अहिड़े क़िस्म जो मंज़रु आहे जेको किथे को बदफ़ाला जेके छोरा टड़ा जेके हूंदा आहिनि, इहे किथे को आहिनि को मिड़ी ॾिठो अथनि किथे को हुस्न, त उते जेको हिननि जी पाण में जेका टहकबाज़ी आहे हीअ उन जी थोरी मंज़र कशी पियो करे। मूंखे अखड़ियुनि वॾा थोरा लाया, खणा जे घर साम्हूं त पिण पिरी पसंदि, त मूंखे अखड़ियुनि वॾा थोरा लाया, मुंहिंजे अखियुनि मूं ते वॾा अहसान कया। खणा जे घर साम्हूं त पिण पिरी पसंदि, जेकॾहिं रक़ीब जे साम्हूं पियो खणा त बि मूंखे हुन में महबूब पियो नज़र अचे। इहा अखियुनि जी वॾी जेका हिकिड़ी कमाल जी पोज़ीशन आहे। माना हिकिड़ो ज़िक्र ईंदो आहे हिन जो, गौतम ॿुधायो त गौतम खे कंहिं शख़्स जी घटि वधि ॻाल्हायो कि तूं बेकार माण्हुनि खे बेकार कंदो अची। फ़क़ीर हुनखे को जवाबु कोन ॾिनो,
हफ़्ते वञी वरी हुनखे ॾुख थियो त वरी उहो आयो अची चई यार फ़क़ीर माफ़ु कजे मूं तोखे भला घटि वधि ॻाल्हायो त पोइ हुन फ़क़ीर हुनखे को जवाबु कोन ॾिनो हू त वेंदो रहियो पर ॿिए कंहिं माण्हूअ जेको आहे हुन खां पुछियो त पुछम ॾे ख़बर हुन तोखे चयो पोइ बि जेको आहे तूं हुनखे को जवाबु वरी हुन खां अची तोखां माफ़ी वरिती चयो जेकी कुझु कयो पियो सो हुन ते कयो मुंहिंजो हुन में कंहिं बि क़िस्म जो अमल दख़ल कोन हो हिकिड़ा अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि हुन जूं अखियूं या हुननि जी दिलि दिमाग़ ख़ैर ते हूंदा आहिनि शर हुननि खे ॾिसण में ई कोन ईंदो आहे हीअ उहा ॻाल्हि पियो करे त गौतम जी पोज़ीशन हुनखे रुॻो ख़ैर ई पियो नज़र आयो शर हुन वटि हो ई कोन को शर नज़र आयो अखियूं सही धार जनसी पसी पिरीअ खे ॿिए ॾांहुं कीम निहार घणो रीसारा सुपरी चए थो अखियूं सही धार जनसी पसी पिरीअ खे अखियूं उहे धार जेके महबूब खे ॾिसनि ॿिए ॾांहुं कीम निहार घणो रीसारा सुपरी महबूब जेके अंदरि रीस था कनि उहे कॾहिं कोन चाहींदा की मुंहिंजो आशिक़ वरी ॿिए में निहारे या साॻी सूरत आहे अलाह जी बा अलाह कॾहिं कोन चाहींदो की मुंहिंजो बंदो वरी ॿिए ॾे निहारे या ॿिए खां का मदद वठे अखियूं उल्टी धार वहूं उल्टो आमसी लाह वारो लोक वहे तूं ऊचो वहो भार मुंहिंजा नूच निहार वेह पुठीरो पिरीअ ते अखियूं उल्टी धार चओ शइ खे जेको आहे तूं हुनजे ज़िद मां ॾिस वहूं उल्टो आमसी पोइ दुनिया सां जेको वर्ताव करी जेको तुंहिंजो बिहेव हुजे सो बि उल्टो हुजे लाह वारो लोक वहे लोक त लाह वारो पियो वहे जेॾा रस्म रवाज आहे उन्हनि में पियो हले तूं ऊचो वहो भाउ तूं उन्हनि खां मुख़्तलिफ़ थी वियो तूं हुनजे उबतर पासे हल मंझा नूच निहार अंदरि मंझा तूं निहार वेह पुठीरो पिरीअ ते महबूब जो जेके आहिनि से उहे बि जेके हक़ अदायगियूं आहिनि उहे बि जेके आहिनि तूं उबते अंदाज़ सां कर सदा साम्हूं आहे पिरी पुठीरा सुहनि सऊं वराए सुपरी जे मुंहुं माॾूं कनि रॻूं सभु रचनि तन में ताज़ाई थिए सदा साम्हूं आहे पिरी महबूब सदा ई साम्हूं ई हूंदा आहिनि पुठीरा सुहनि जे पुठीरा हूंदा त बि वणंदा आहिनि सऊं वराए सुपरी जे मुंहुं माॾूं कनि जे महबूब मुंहुं मूॾे कनि सऊं मूॾे निहारीनि रॻूं सभु रचनि तन में ताज़ाई थिए त उहे अंदरि जूं जेके रॻूं आहिनि उहे बि जेको आहे सो रची पवनि ऐं तन में ताज़ाई थिए ऐं तन में बि तवानाई अची वञे ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे जहिड़ा मुहाड़ जहिड़ा मुहाड़ तहिड़ा पुठीरा सुपरी नज़र करे निहार त सभु कंहिं ॾांहुं साम्हूं आहे जहिड़ा मुहाड़ जहिड़ा मुंहुं साम्हूं हूंदा तहिड़ा पुठीरा सुपरी महबूब साॻिया आहिनि पुठीरा पोइ साॻिया आहिनि नज़र करे निहार त सभु कंहिं ॾांहुं साम्हूं तूं अखि पंहिंजे खे चिटो करे उन्हनि खे ॾिस त हू सभु कंहिं ॾांहुं साम्हूं आहिनि पुठीरा आहिनि ई कोन उहो अलाह